लाइक, कमेंट, शेयर जरूर करें। गणेश उत्सव चुलबुल समिति द्वारा भव्य नाचा कार्यक्रम का आयोजन। हे गणेश भगवान, तोर नाम के नाचा प्रोग्राम रख के हमर छत्तीसगढ़ के पता नहीं कौन सा गांव के हैरान गली के बीच चौक म गोरेलाल बर्मन के गाना चला के का करत हे? लगता है गणेश जी का छट्ठी मना रहे हैं। एक नंबर के कमेंट करे हे भैया, गणेश जी के छट्ठी होथे। लेकिन वो का कथे समिति वाला मन ला, चुलबुल समिति वाला मन भी सोचिस होही कि दो बिछड़े प्रेमी ला मिला देबो त ओमन भी खुश हो जाही अउ साथ ही साथ गांव वाला मन भी खुश हो जाही। अगर इसना डांस आजकल के छपरी टूरी टूरा मन ला करे बर कहिहा ना, त पोन झर्रात भाग जाही। हाँ, वही जे मन अभी अभी एल्बम बनाथे। जय जोहार संगवारी हो, आज के ठार बकचोदी में स्वागत है आप मन के। आज हमन बात करबो ऐसे ऐसे छपरी टूरी टूरा मन के बारे में, अउ साथ ही साथ दिलीप राय के नवा गाना के बारे में। एक महीना म तीन से लेके चार ठा गाना छोड़ना जरूरी है दिलीप राय ला। उहू चारों के चारों गाना ह खतरनाक रहिथे। अभी के जो नवा गाना आए हे, उहू खतरनाक हे। अगर देखना चाहत ह खतरनाक वीडियो रोस्ट के साथ, त मोरो वीडियो ला तो देखे बर लागही ना भाई राम। त थोड़ा जल्दी से लाइक वाइक मार दे रहा, ठीक है ना? वीडियो खाली मनोरंजन बर बनाथन, त कोई ला भी ज्यादा कष्ट होही ना, त थोड़ा एडजस्ट कर लिहा भैया मन। त चला आज के ब्रांड न्यू वीडियो ला स्टार्ट करथन। कतको डूब गे, कतको मर गे, ऐसे मोर जुबान। एक तो मोंगरा रानी के गाना, ऊपर से वीडियो में कुछ अउ हे दिखाना। एकर सिस्टम तो हार्ड है भाई, वेल डन। ए वीडियो में भाई राम, ए ह कमेंट ला पिन करके रखे है कि कोई गंदा कमेंट मत करे। देखा, जो भी गलत कमेंट करेगा, उसका माँ बाप मरेगा, जो भी समझो। इससे अच्छा गलत कमेंट ही मत करो, साफ बात। साफ साफ गोठे भाई, जे गंदा कमेंट करही, ओकर माँ बाप नहीं। तुमन ऐसे काम करके का तुमन ला नांगमणि मिल जात हे? बस करथन यार, एकर चोचला बहुत ज्यादा हो गए, झेल नहीं सकन अब एकर चोचला ला हमन। अगला वीडियो देखथन। For all you people in love, check out this one. Swing it, swing it. One more fairy tale. That's my baby girl. Yeah, come on, shake this. आहा, का डांस करिस हे? रुआ खड़ा हो गए मोर, हला के रख दिस। मैं तो कथों तोर डांस ला देख के ना सिर्फ बॉलीवुड वाला मन, पता नहीं काकर घर म तोला नेवता मिले हे त तैं पहुना बन के गे हस, तिहां धुर्रा धुर्रा मचा देथस। वो डांस ला देखे तो गांव भर के मन जरूर आए होही, भले कैमरा में दिखत नहीं। पहिली गम्मत खेत खार म होवय, आजकल घर घर म होत हे। एकर वीडियो ला सबसे पहिली जब मैं देखे ना, त महूं सोचत रहे गिटार बजाही, इहां तो कुछ अउ दिखात हे। तहीं बसे मोर दिल मा गा, तहीं तो आँखी के काजल। चोला परे मुश्किल मा गा। अब तुच मन देखा, एकर चोला ह मुश्किल म पड़े हे समुद्र के तीर म, लेकिन ढके नहीं सकत हे। अब बात करबो हमर गायककार दिलीप राय के बारे म। एकर गाना के धुन ल सुनत के देरी हे, सुरताल तो जनता मन बता देथे। त चला देखथन नवा गाना ला। आहा, का गाना है भैया, का गाना है। 1 रुपया अंडा वाली तक तो सीमित रहिस हे, इहां लक्स साबुन ला घलो घसीट दिस। फिलहाल इसने गाना लात रहा भैया महीना मा, ताकि हम मन ला कंटेंट मिलत रहे। लेकिन अभी जो गाना आहे ना भैया के नया गाना, वो गाना है ना तरिया में शूटिंग होना रहिस हे, नहात नहात टूरा कथिस टूरी ला, सुन तो रे रानी रे, लक्स साबुन म नहा ले। तब जाके मजा आतिस। त बस यार, आज के लिए बस अतना ही, वीडियो खतम। अगर वीडियो अच्छा लगिस त वीडियो ला लाइक मारा, चैनल म अगर नया हवा त चैनल सब्सक्राइब करा। का करत हा, साबुन लगा के करा, लक्स साबुन। अउ एक ठा कमेंट जरूर कर दिहा, जेला देख के मोर दिल खुश हो जाए। त चला मिलथन अगले वीडियो म, तब तक के लिए धन्यवाद। तहीं बसे रग रग मा बन के मोर सांसा। लागत हे भाई के बाल ला देख के घर म झाड़ू के जरूरत नी पड़त होही।